आर्केस्ट्रा के सब कोई गलत नज़र से देखेला का कहेला कि ओमे अश्लील गाना बाजेला और अश्लील माने छोटा छोटा कपड़ा पहन के लोग डांस करेला। तो ये विषय में राउर का सोच बा? कल को जाने लग के कौन लड़की कैसन बाबे जे कौन लड़की के संगे केंगे हरकत करम तो केंगे वो व्यवहार हमरा संगे करी तो जौन लड़की जैसन होला उनकरा संगे वैसन होई। देखिए छठ पूजा में जैसे हमनी के प्रोग्राम होला तो कोनो कोनो मतलब औरती आवेली लो अपना आंचल बिछा देवेली कहली तनी दू टुमो में नाच द के कलाकार के ही नजर से देखे हिनाई ना करेम। लेकिन कुछ कुछ लोग रहेला पाँच उंगली जैसन हाथवा के बराबर ना होला तो इंसानों बराबर ना होला। गुड़िया हलचल जी कोनो अपन बॉयफ्रेंड बनौले बनी कि ना जी बड़ा झमेला बाबे सब का है। आज खेसारी लाल जी ऑर्केस्ट्रे से ब्यास में नाचत लड़की लोग के लड़का के लड़की लोग के लहंगा चोली पहन के कि अभी तक कोनो लगे बड़का ऑफर आयल कि ना फिल्म वगैरह में काम उम करे। नमस्कार प्रणाम रुआ देख रहा बानी आपन बिहार और हम आ चुकल बानी सिवान जिला में और देख सकतनी हमरा संगे फ्रेम में बाड़ी गुड़िया हलचल जी। तो आई इहे से हम जाने के प्रयास करें कि आर्केस्ट्रा के लड़की के का जिंदगी होला। सबसे पहले राउर बहुत बहुत स्वागत भाई आपन बिहार न्यूज चैनल में। थैंक यू सो मच। और रौरा चैलेंज से जितने भी दर्शक हमरा के देखा तनी सबके के हाथ जोड़ के प्रणाम। इतना अच्छा भोजपुरी बोल लेवे नहीं बताई रहुआ जबकि बंगाल के हो के इतना अच्छा भोजपुरी बोलतनी का राज बा? ऐसा बात नहीं, कोलकाता में भी मेरे बिहारी फ्रेंड भी है लड़की फ्रेंड उन लोग से भी थोड़ा थोड़ा मैं बोलती थी और यहाँ पे आके तनी मनी आवेला। अच्छा मैंने पूरा ना होला तनी मनी आवेला जी। कैसन लागेला भोजपुरी भाषा कैसन लागेला रुआ? भोजपुरी भाषा अपन भाषा है अच्छे लगबे करी। अच्छा लागेला जी। आई बताई रुआ डांस करी ले जैसे का खाली भोजपुरी गाना पर डांस करी ले या हिंदी पर भी या बंगाली पर भी डांस करी ले? कोनो गाना दे देम कोनो गाना में डांस कर देम ओ में माना नहीं खे। ओ में माना नहीं खे ना। आई बताई राउर का सपना बाटे? सपना बा बहुत बड़ा डांसर बने के सपना बाटे। आई बताई बिहार में जब आइल बनी जब से रुआ 6 साल हो गए शायद यहाँ लेकिन ओबरा जौना बेरा अइनी ओबरा सोशल मीडिया के जमाना ना रहे लेकिन बहुत कम रहे जेबरा एबरा हर कोई के लगे बड़का मोबाइल बटे या कोई वीडियो बना के डाल दिलक वायरल हो गए लेकिन ओबरा वो सब ना रहे। तो कब से रुआ वीडियो बनावल चालू कैनी? हम वीडियो बनाइले बहुत मतलब पहले से लेकिन हाई सोशल मीडिया जो चालू भइल बा जे डांसिंग के ज्यादा सपोर्ट अभी करता लो मतलब बिहार में तो 1 से 1.5 साल भइल जी। ये बताई आर्केस्ट्रा के सब कोई गलत नज़र से देखेला का कहेला कि ओमे अश्लील गाना बाजेला और अश्लील माने छोटा छोटा कपड़ा पहन के लोग डांस करेला। तो ये विषय में राउर का सोच बा? सबसे पहला बात तो ऑर्केस्ट्रा वाला गाना गा के ना छोड़ेला लो, गाना गा के छोड़ेला लो ब्यास जी लो अगर अश्लील गाना मतलब गोइला छोड़ देस तो हमनी के ना नाचेम सन। अगर ओकनी के मतलब जौन गाना ओकनी के अश्लील मतलब गावेला सन उहे गाना पब्लिक सब डिमांड करेला ऑर्केस्ट्रा में जहाँ लड़की लोग के नाचे के पड़ी ई गाना पर तो वही से हमनी के नाचे हमनी के मजबूरी बा। ब्यास लोग छोड़ दी गाना गा तो हमनी के ना नाचेम सन। कहीं ना कहीं पब्लिक के डिमांड पर हुआ लगी नाचे नहीं लगी अश्लील गाना पर हुआ लगी मजबूरी में नाचे के पड़ेला। कोनो लड़की ना चाहेला जो कोनो गलत गाना पे हम डांस के प्रदर्शन करके चाहे 10-20 गो वीडियो होता है चाहे 50 गो लोग ही हमरा के देखता कोनो लड़की ना चाहिए। ब्यास जी लोग गाना ना गाई अश्लील तो हमनी क्यों ना नाचें? ये बात बताई जिससे अश्लील गाना बाज गए तो कुछ ऐसा भी लोग के जैसे हरकत कुछ गलत हरकत भी करेला लोग। देखिए जौन लड़की जैसन होली तो तौन लड़की के संगे वैसे मतलब हरकत होला। हम तो कबो मतलब जो बेरा हम स्टेज में गई हमरा संगे कबो गलत हरकत ना भइल कबो ना भइल। अब बहुत सारा लड़की लोग बोले ली हाँ हाथ पकड़ेला लो तो गलत कहेला, साउंड बाजेला साउंड में तो अपने आवाजे ना सुनाला तो लोग के मतलब गलत कहाल। सही बात बा, इतना ज्यादा साउंड होला कि आवाज तो जी। आ रही हरकत के तो पब्लिक को जाने लग के कौन लड़की कैसन बाबे चाहे कौन लड़की के संगे केंगे हरकत करम तो केंगे वो व्यवहार हमरा संगे करी तो जौन लड़की जैसन होला उनकरा संगे वैसन होई। ये बताई रुआ का कहे के साहब कि समाज के उ लोग जौन की कुछ चुनिंदा लोग रहेला कि आर्केस्ट्रा के हिनाई करेला कि आर्केस्ट्रा गलत बा समाज खातिर माने बहुत मान सम्मान के क्षति लोग के पहुँचावेला आ उहे आदमी के घर में शादी ब्याह फंक्शन होला तो उहे बुलवा के उहे अश्लील गानवा बजवावेला तो ऊपर रुआ 2 शब्द का कहे के चाहे? देखिए सबसे पहले ना जब एगो घर बनेला 4 दीवार के जेमे एगो परिवार रहेला तो 4 दीवार के जब छत ढलाई होला नु तब ऑर्केस्ट्रा लोग बुलावेला लो शुभ खातिर। तो जब इतना गलत बा तो काहेला ऑर्केस्ट्रा रखेला लो। और ये एक बात बाबे जैसे कि कोनो बच्चा होला
बर्थडे होला मतलब छोटे छोटे बच्चा लोग के कोनो छठियार होला तो सबसे पहले हमनी के याद करेला। छठ पूजा के बाद देख ली, छठ पूजा में जैसे हमनी के प्रोग्राम होला तो कोनो कोनो मतलब औरती आवेली लो अपना आंचल बिछा देवेली, कहली तनी दू टुमो में नाच द तो काहे का करेम तो ना। हाँ तो एकरा के समेट के घर में अलमारी में रखे में से पैसा आई बरकत हुई। तो जब इतना गलत बनी सन तो काहे करवावे लो। आई बताई रुआ लेकिन हर कोई के खुशी के ख्याल रखे नहीं लगी, हर शुभ चीज में रुआ लगिन के बुलावट होला, बुलावल जाला लेकिन समाज में रुआ लगिन के हीन भावना के दृष्टि से देखल जाला, ए पर का कहे? ओ से हमरा कोनो फर्क ना पड़ेला, जैसन इंसान मतलब जैसन इंसान के दिमाग बाबे लोग वैसे ने सोचेला। जे मतलब जौन इंसान जौन माहौल में बड़ा होला उहे लोग सोची। हमनी के कबो ई माहौल में मतलब बड़ा न, हमनी के डांस के चाहे कोनो डांसर अगर आवत चाहे बुलावत नहीं हमनी के खुद तो हमनी के ओकरा मतलब हिनाई ना करेनी, बेइज्जत ना करेनी। हाँ जब हम बुलैले बनी अपना घर में तो फुल इज्जत देम। आ सबसे बड़ा बात ओखनी के कलाकार है सन तो कलाकार के ही नजर से देखेम, हिनाई ना करेम। लेकिन कुछ कुछ लोग रहेला पाँच उंगली जैसन हाथवा के बराबर ना होला तो इंसानो बराबर ना होला। आई बताई 6 साल से आइल बानी, कोनो ऐसा रुआ फेस कैले बानी जौन की रुआ संगे मतलब रुपया देवे के बहाने टच वच करे के? कबो ना। कुछ लोग के ऐसा भी देखिले कि ऑर्केस्ट्रा वाली कितना लोग कहला कि हमरा संगे लोग बदसुल्की कैलक, तो हम का कहनी जो जौन लड़की जैसन बाबे नु उनका संगे वैसने हरकत होला। देखियो अगर हम जैसन बाजार देखाई वैसने लोग, जैसन हम एगो लड़की बानी, हम जब तक ना चाहेम हमरा मतलब जे हमरा दूल्हा वो हमरा के छू ना सकी हन, तो बाहर के लोग तो दूर के बात बाबे। तो जब तक ले एगो लड़की ना चाहेली तब तक ले कुछो ना होला, तो जौन जैसन रहले उनका संगे वैसने होला। गुड़िया हलचल जी कोनो अपन बॉयफ्रेंड बनौले बनी कि ना? ना जी बड़ा झमेला बाबे ई सब का है? बहुत देखले बनी अपना दोस्त लोग के 2 महीना 6 महीना 4 महीना 5 महीना के प्यार मोहब्बत रहेला। ओकरा बाद ग्रीटिंग्स कार्ड दो तो लव दो तो हाय हो, ओकरा बाद तू अपन रास्ता हम अपन रास्ता। तो हम अपना लाइफ में भी ध्यान मतलब देवे के चाहिए। माने यही के डरे रुआ अपन बॉयफ्रेंड नहीं की बनौले कि ना? अपना लाइफ में ध्यान दे में, अपना नाम कमाए में और मेहनत करे में, एक ऊंचा नाम बनाए में अपना बस वही फोकस बा अपना। अच्छा माने का सपना का बा कि आगे चल के बहुत बड़ा डांसर बने के बा? डांसर बने के बा। कुछ लोग इहो कमेंट करे कि ऑर्केस्ट्रा में काम करके ई का बड़का डांसर बनी। देखी सब क्यों छोटे से ही बड़े होला। आज खेसारी लाल जी ऑर्केस्ट्रे से ब्यास में नाचत लड़की लोग के लड़का के लड़की लोग के लहंगा चोली पहन के फॉल्स बाल लगा के लाली लिपस्टिक मार के इहे ऑर्केस्ट्रा के टोलिया पर से इहे ऑर्केस्ट्रा के स्टेजवा पर से आज इतना बड़ा मंच उनका मिलल बा। तो जौन बतिया या जौन आदमी बतिया कही नु तो उनका खाली दिमाग बा, ठीक बा। तो सब क्यों छोटे से ही बड़ा होला, क्यों एकदम पैदा होते ही बड़ा इंसान ना बनेला। तो ओ से हम मतलब कोनो मतलब ना रखिले जी। तो मैंने आगे चल के रुआ बहुत बड़का डांसर बने के बाद आई बताई कि अभी तक कोनो रुआ लगे बड़का ऑफर आयल कि ना फिल्म वगैरह में काम हम करे? ना फिल्म वगैरह में कोनो काम नहीं खाइल और हम दोसर केहू के चैनल के खातिर काम ना करेनी। कोनो ब्यास के खातिर कोनो ब्यास वाला के खातिर अपने चैनल में हम काम ना करेली। हमरा खुद के चैनल बाबे गुड़िया हलचल फिल्म्स, हम खुद के गाना गा के वही में मतलब एल्बम बना के अपना खुद के चैनल हम चलावे नहीं जी। तो मान के चली कि अगर बड़का कोनो कलाकार के भोजपुरी कलाकार के कोनो बड़का कलाकार के ऑफर आवत है कि गुड़िया हलचल जी आवत हमरा फिल्म में काम करस तो का गुड़िया हलचल जी काम करेंगे फिल्म? जी जरूर। अगर केहू अगर मतलब ऑफर करी, अगर इंसान अच्छा हो उनका व्यवहार अच्छा है तो हम जरूर जाएम काम करें। जरूर जाएम जी। सबसे फेवरेट रुआ भोजपुरी में के लागेला? खेसारी लाल जी। खेसारी लाल जी उनके के फॉलो करके भी चलता नहीं हम। का खेसारी लाल के कोनो डांस स्टेप स्टेज पर करी ले रुआ? टोटल गाना उना सब उनके हम करी ले। उनके करी ले जी। माने खेसारी लाल के फेवरेट रुआ जोन भी गाना उनका वाला ऊपर रुआ डांस करी ले जी। अच्छा चलते चलते दर्शक से का कहे के चाहे? दर्शक से यही कहेम जौन एगो चैनल बा हमार गुड़िया हलचल फिल्म्स, ओमे रउरा लोग खातिर बहुत ही प्यारा प्यारा और नया नया 3 गो सॉन्ग आइल बा। एगो अखाड़ा के, एगो माता रानी के और एगो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के। तो जरूरी है। हाँ तो रउरा लोग जाके सुनी गाना, अगर गाना अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब जरूर करें। फेसबुक पेज होबा का? जी गुड़िया हलचल फिल्म्स, गुड़िया हलचल 786 से पेज बा जी। तो रुआ देखा तनी गुड़िया हलचल जी के यहाँ के विचार कैसन लागल रुआ लेकिन कमेंट के माध्यम से बता सकतनी। फिर मिलतनी हम नया वीडियो के साथ, तब तक दी इजाज़त। जय चंपारण, जय बिहार।